समदिरकुन अलम कलम तालीम तगा सिमकुर नास मुजेरा, दंडोस मुजेरा। मावुर हकीम कदीमकुम सूर्यवंशी राजगोंडना परंपरी देवलुम नल ते नरपुट येवनल वायवल इतल कायदा कानून नेकी नेम बारा उस बारा पुनवी। परंपरी तल तोत्तले देवलुम नल मजे पंचभूतल पुट्टंग अस्केडल पंचभूतलकुन सृष्टिकर्तल भगवंतल मावर गुरु, महादेवाल, पांडी कुपार लिंगाल, जंगुवेन रायताड़, काली कंकली बेये। ये निवड़ी कीतांग कायदांग आंदंग इवो। मायनालिक निवड़ी कीतांग कायदांग आयो। कि जो मावर इद ममट मोस्तुडा कायदा सूड़सेक इनके बारी बतत लासी बहन कीसेक वातिर इंजेक इत्तेके पेन नान चरित्रा पाटा वेसुड़िंग कथा पुराण नगा गिरे मंता। कि पांडी कुपार लिंगालो अनवांजी पेनवांजी आनी सामा बाड़ी वीतवाल आनी मरमा डुंडु सीवाल आनी बेरेंकी आवु पेनकुन बेरेंकी सीगना निवोद वाटवाल गिरे आतल कायदा कानून त्रोपो पाटा उंदी मंता। तान पेजये आगावड़े, महागावड़े, दुड़मा गावड़े, रेखा गावड़े, तमुन नाल हीनु गावड़ीर ऊर गिरे, भीमल मरतगा हानु मरमा डुंडु सीवाल, रेके गावड़ी मातरी, रेके गावड़ी मातराल, आनी बेरेंकी, सामा बाड़ी वीतवाल, जोन्ना विज्जां तेरियां कुबरें, बावे मक्कें, पेसेल पुड़पुल तूरिंग अग्गा गिर वाटवाल, इहनु अग्गा गिर उंदी चरित्र पाटा मंता। तान पेजये उंडे वासेक वासेक सूड़तेके, इद सृष्टि निवड़ी कीतोर शंभु देवाल, महादेवाल, आनी बेरेंकी, इद सृष्टि तगा कलियोग नगा नरपुटु निवड़ी कीसी, मायनन निवड़ी कीसी, जति जनवार डोरडंकर, पिटे पुराड़, राय रुक्षनित, समदी जाड़ी वेलितल। बद वस्तु बततुन तिंदना बहन कियने इंजेके पंचभूतलकुन वड़ी पीरु, तड़मी, बोम्मी, सृष्टि तगा, इव समदी निवड़ी कीता पेजे। मायननगा बुद्धि ज्ञान न्यांते, देव धर्मुन पीसी पेंदांग कायदांग कीसेके तमवा पेटी निहवालित कायदा तुंगनीर। इनवड रोपो कि बीर बिक्रम राजल गिरे, अद कायदा तुंगता उंदी पाटा वेसुड़ी कथा पुराण मंता। बीर बिक्रम राजल गिरे अन कन्याल, धन कन्याल, आनी सामा कन्याल मुंद वेलक, ऊर्गा अनोरानी लोरे माता, ओर गिरे विद्री मोहतुक तुंगता, ईतल पाटा वेसुड़ी मंता। तान पेजय बूई लक्ष्मी नोर मरी, शंभु देवना सेलड़ बूई लक्ष्मी, तान पीटे अनसिराड़। ते ओर गिरे अनसी मातल पतिवर्तन तत्तो। मंजे अनसी मातल पतिवर्तल बतल इंजेक इत्तेके, इद कपड़ी, नूलु, कापुसना नूलदुन पोरोडा मायनन उंदी भूत उंद आत्मनवा, ओना इज्जत मंदना इंजेके सृष्टि तगा, नूलद वस्तुतुन अनसी मातल पतिवर्तन पीसी वातोर। अनि बीर बिक्रम राजल बेरेंकी अनोरानिन पीसी वातोर। इग पोरोट कीजतुन मंदा कपड़ी, पति पेटीतुन रोपो तिंदवाल गिर पहजे मंता। ते अनोरानी अनि अनसी मातल पतिवर्तल। ते इवु कायदा महगा तोत्तले सगुड़ सारती तगा गिर मंता, चटनी गाटो मंता, अनि बेरेंकी चटनी सारी गिरे हिन सगुड़ सारती तगा हिन प्रति काम नगा गिर तुंगंते। तिहिन मरट सूड़सेक वातेके ममटु आदिवासुलक इनवल मावा राजगोंडना कोया पुण्यमने ईथाल धर्म पवित्र मंते तेके नमोट बततुने हानि कीवालिर आयोम। बततुने जौकवाक तुंगवाकने बततये इत कीवाकने प्रति पिटे पुराड़ुनाई, डोरडंकरतुनाई, जति जनवरतुनाई, मरमेटतुनाई, समदितुन नमोट पोषण कीवालिर। पाटा वेसुड़ी तगा गिर मंता कि समदितुन पोसुन दातलिर वीर। काती वाडे, नीवर बोरे धर्मतोर वानिर, बोरे तलकवाल वानुर, इन बोरे गिरे गरीब हरीबुन गिर समदिर सूड़ानिर इनवाल कथा पुराण मंता। इहिन कोन्नी चरित्रांग अनेक पाटनगा मंतिदु, पाटनंगे आंदु। इहिनु 10-12 पाटन नमोटु आलोचन कीतेके इद बहन गड़े माता, बहन सेले मोहतुर इनवाल बारी वाता, इनवाल रोपो उंडे वेल्ले लाम डगुर चरित्र मंता तान अचोर वेहवाक गिरे। नमटु नेड गावगड़ा निरुसीवाल मंता तेरे, गावगड़ातुन नेमोट पीवाल मंता तेरे, तद गावगड़ा तगा फर्स्ट वेडिल्क बेरेंकी, चितबोतने बेरे, वावुर नटकवाल मत्ते गिर ऊर अगा निद्रा कींदिर बेरे। निद्रा कीसी दिवे निरुसींदिर, अगे चुर तड़मी निरुसीसिकुन, प्रकृति मातन देवतन काल करसिकुन, केड़ा पेंदुन आई, बोमी पेंदुन आई, वड़ी पेंदुन आई, तड़मी पेंदुन आई, जल पेंदुन आई, इगे सवलत माकुन मुन्ने वसपति आयर सेले इंजे गिरे, आतल उंदी निरुसीसिकुन मंदिर ऊरकुन मंजे सपनाता रूप आरसता चूपुन रोपो। चोकोट दिसंदु की वाइट दिसंदु की बतल दिसवाल अद परकरतेने ऊर सगुड़ सारती तान सूड़सिकुन अगा नाटना बेरेंकी पुलगाम कींदिर। ते इद पुलगाम अदेन लासिने मावुर इनकेट गिरे, ई प्रति नाहक मावांग गावगड़ंग आतांग, राजगड़ा मत्ता, इवु समदी नेंड व्यवस्था मंता नारगड़ा व्यवस्था। ते अगा समदी पेनकना उंदी व्यवस्था कीसिरतेर। ते फर्स्ट बतल कीतेर इत्तेके दुराड़ी तगा होम डुंडुसीतेर। मातृ नी मात्राना शक्तितुन अगा प्राप्त कीसिकुन अगा अहगावड़े महागावड़े दुड़मा गावड़े रेखा गावड़े तमुन नालु हिन गावड़े मैमा किसी बसमाती बान पेसी पेनक आतेर इंजेक मंते। ते इदुंदी विचित्र माकुन इनके करे मायन लासी मरट नेंड रोन महगा बोरे सासी मंतोर इत्तेके, वोना तुमु इनवालु पीटी कीवेक सोत्तेके, मावा विजतुन तुम लागता नमोड दुसरोन तुम सीले कट्टो महगा मत्तद विजा गिरे एदले कट्टो इंजेके हिन वेडिल्क वड़कंदिर। इनकेट गिर वड़कंतेर हान कीसेक गिर मंतेर। कैसर किचले कट्टो इंतेर, सेलवेके विजा मावा बवे तूरी पेसेल पुड़पुल जोन्ना बदे गिर विजा कट्टो। अद काड़ तान सूतकम लाक्सी मंतिंतेर। अदे विचार नमोड पहांडी कुपा इदु दुराड़ी तगा बेरेंकी मातृ मात्रान डुंडसींतम ते उरु बदे सगतुर अगा येलसेक मंदनिर, नालु वेनूर मंदनिर, सियु वेनूर मंदनिर, सारु वेनूर मंदनिर, येडु वेनूर गिर मंदनिर। इन गावगड़ांग गा पाटलाल देवरी मंदंतेर उरगा, मातृ मात्रान अदि सोबने अद कायदा कींतेर असके बतल कींतेर इत्तेके अदु डुंडुस्तवाले अद अदे टेम नगा गुगरी येडुवान गुगरी मीर किसकुन वावटे पोदला पांतेर। पोदला आता मोहतुर कींतेर। असके तरवाता बेरेंकी सकरे नीर वाटंतेर, पेनकनगा नीर वाटंतेर, आनी बेरेंकी रोहक रोहक गिरे नीरु ही डरोटा तगा वाटंतेर। ते नेंडु बदे अड़प जड़प केत बूत लागवेन वाल गिर उंदी आंदु। तान पेजे बतल इत्तेके नेंड गावड़ा तगने समदिर आसिकुन अद कार्यतुन मरट निवड़ी कीतट। समदिर वोसे निवोत पवोत वाटतट बतलोय गुगरिंग कीतट बतल कीतट तेरे। तेरे अगा मावा समदिर विजतुन सूतकम लागते इंजेके। अदे कोयतुन लासी विजा बेरेंकी नेंड गावगड़ा तगा नेंडु आकी पेन मंदार, अवल पेन मंदार, जेंडा पेन मंदार, मुंडा पेन मंदार, सिवार कट पेन मंदार, विजता, विजा मुंडा मंदनु, सकली मुंडा मंदनु, बेताल्क मंदनु, 44 नाकना बारसता अवल मंदार, 44 नाकना बारसता बारसा मंदनु, 44 नाकना बारसता बेरेंकी मस्यमल मंदार, इन अनेक पेन, बंडा पेन मंदार, मुंडा पेन मंदार, केटेता पेन मंदार, नीवा बदेगिरे मूला पेन मंदार, सकली पेन मंदार तेरे, अचों पेनकुन सिरमुट बेरेंकी नाटनूर समदिर आसिकुन विजा तोहवाल आतल उंदी कारण मंता। केत तोहत पेजे कि नागरिक इंजेक, नागरिक गिर नालुं सियुं रकलकना नागरिक मंता। देव नागरी मंता, अन्न नागरी मंता, दंत नागरी मंता, सोन नागरी मंता, रूप नागरी मंता, आनी बेरेंकी अरियाव नागरी मंता, दरियाव नागरी मंता, उंडे बेरेंकी हीनु पुलरा नागरी गिर इंजेक हीन मंता। ते हीन नागरिक तुंगवली गिरे कोनी आतल फर्स्ट ना कायदा। विजतुनु अचोर मीरे माता पेजे पाटलाल देवरिन गिरसिकुन नागरी तुंगवल मंता कि विद्री दोहवल विद्री, विद्री मोहतुकिनवल मंता। तादेन नरक वासिकुन गाबुरी आकिंजेक मंता। अव समदे आकिंग आवलिक समदे तोहची वाता पेजे, मला पोड़रेकु अदगिर कायदा तुंगसिकुन पहटे काली मारड बहंते तुमसी इंतट अद्दे परकारते तुमसी इवल कायदत मोड़िन अगा बेरेंकी विजतुन मांडी कीसिकुन अगा तुमना कायदा तुम पीटी कींतेर। असके मला बेरेंकी समदिरकुन नेंड गावगड़ता तुम पीटे माता नालुंते सगनुर अगा दुरड़ी मातरिन गिद्दु अडम मत्ता इंजिकुन माक विजा पियान लासी माक हक मंता इंजेक बेरेंकी समदिरक अद विजा। विद्री चिट्टी कुमुड़ आकी सेलते पेड़ी आकी ते विद्री चिट्टी मातरी मात्रल दोहंतेर। ऊर अड़िच गड्डा जोन्नान ऊरे मातरी मात्रल नरकन नोरंतेर। चटनी कोहकंतेर, कुसरी अट्टंतेर, बुडिते कुसरी सुकुडे कावली कीवल केटेता सुकुड इनके सेल्ले बत्ती। इनके मंता कही जागा। तचोड़ कीसिकुन तुम पीट कीवल अगा बेरेंकी विद्री चिट्टी दोहवल, अद आकितगे विद्री चिट्टी तोहचिकुन, बोरे रोन रोन वोसी गिरे नरकने इरवली गिर इहिन गिर कोनी नहक मंता। सेलेते महगा नाटेते सक्रेने पाटलानगा वासिकुन अदु इचुर विज्जा अनि विदिर चिट्टी ओर वासी वोयना। समदिरे। मलांटिद बेरेंकी मोहतुकना कायदा सक्रेने पाटलाल देवारी उंडे बोर टीक टीक वाले गिर मोहतुर कीकोम इनवल। अंटितकु, अंटित रोजने वियर सीवकने, बवे येर तरवकने, तलंग उड़वकने, कटुट पोरोदवकने, अंटित नरुमवकने पियल पोड़। इन बाई नेम मंदंता। कि बोरे हबिटोर मायनल वाते गिर ओर मायनन बतल तेरे दस्ती इंजेके, ओना मुद्दे इंजेके, ओना बत्तेर वस्तुतुन इरसिकुन ओर सोंदवच्चु, दाकेनवाल मायनल। सेलेते ओर दाके इंजेके इत्तेके, ओन सोन बती बतल तेरे इरसी सोन, मला नाड़ी वासी ओम, इंजेके गिरे हीनु मावा परंपरी नेकी मंता। ते हियान आत पेजे सक्रेन सोंजिकुन बेरेंकी विद्री मोहतुरु, मोहतुर बंडतगा वावटे दांतेर। ई उंदी, अदु मावा मोहतुर बंडा मंदंता, सेलते मोहतुर मर्रा मंदंता, सेलवेक सोत्तेक गिरे, मावा सेटेड़ मंदंता, अनि मावा दापी वाले, बेरेंकी मोहतुर बेड़गा मंदंता, अद विज्जा, अगा उंदी उल्ली मंदंता, अव समदे अद विद्री चिट्टी सीता वालेकुन वोसिकुन, अगा मिरकुट गाटो वाटवाला आई, सेलेते दही गाटो वाटवाला आई, सेलेते नारेल वोहवाल डारी बेली वाटवाला अचोर कायदां कीसिकुन, उर समदिर बोरते रोतुर मंतेर अचोर कीसिकुन, मला वांतेर वाता पेजे, नाटे गिर बोरे वोनकु सीवाल जेवुन मत्तेके जेवुन गिर सियावच्चु। अनि मला बेरेंकी सियों तास कंटित बूट कींतेर। ते हीन बूट कीता पेजे, बूट कीयन नेटी, बूट कींतेर, बूट कीता पेजे, ओरु विद्री मोहतुर आनल वेरी, विद्री मोहतुक मावा बसकेते आतंग अंटिताल ते चोटने आकड़ी नेटी आकड़ा टेंडनल वेरी, ओर तला कोरिवल सेल्ले, अनि मला बेरेंकी ओरु तिडिस टेंडवल सेल्ले, अनि बेरेंकी ओरु उंदी नेमने मनवाल, उंदी दीक्षातुन रूपमने मंदंतर, ओर पवित्रंगा मंदंतर, वाटता विज्जा नावा कैदगा वायना इंजेके। ईनु सियुं रोजकु विज्जा वाटंता, विज्जा वाटता पेजे, विज्जा वाटन नेटी धरती मातन पूजा कींतर। सूड़ा मावा प्रकृति पंचभूतालकना सृष्टिता पूजा इंतेरकी धरतीता पूजा कींतर। तरवाता विज्जा वाटता पेजे, ए बेये बारा पंकनोर वायुदेवनी मेघराजनी सूड़ा माकुन नना नावा ओटितल ना कैदल नी ओटितगा वाटतोन इंजेके बोमितुन प्रार्थना जलतमा जलगुरुन प्रार्थना कींतोर की निमे वरा सोनेता दारा महा गरी नावा मोड़का वाई बोमी इंजेके तान काल करंतोर। ते अद वायुदेवन गिर हेतु कींतोर। कि वड़िये माकुन पिर्दुन तरवाल, मेघलकुन तरवाल वाले आंदु। तान पेजय बेरेंकी प्रकृति तगा होम गुरुन पूजा कींतोर। तान पेजय बेरेंकी हीनु पंचभूतलना करले मरटु पूजा कींतट इत्तेके उंदित पेजय, उंदित पेजय हीन कीसेक दांतोर। विजा वाटता पेजे, विजा पेन अव समदे आंता, वो बसके ताकड़े आंता असके बेरेंकी अव पूजा कींतोर। असके इंगे पड़ना लेकतगा नेंड विजा वाटतट इंजेके इत्तेके मावा एच्ची पेरनी रेयवाल मंता इत्तेके अंटित गिर गुगरी मुगरी वाटसी न मावा पेरनी रेहवाल। वाटन नेटी अनि मला मारन नेंड एच्चिकुन मारता इत्तेके पेरनी रेहवाल कायदा मंता। इव पेरनी रेहता पेजे पेरनी तगा गिरे उंडे नालवी सीविरकुन गुगरी मुगरी गिर सींतेर। हीन आता पेजे मला तरवाता पुंगार पेनक तुंगंतेर। पुंगार पेन। पुंगाडुन वातेके पुंगार पेनकु। हूड़ातुन वातेके हूड़ा पेनकु। उंडे मला चोकोट हूड़ांगी दाता पेजे देव सरिंग तुंगंतोम। देव सरिंग तुंगता पेजे, उंडे मावांग सामा बाड़िंगी वाता, वंजी वातंग इत्ते वंजीनांगिर नोवोन तुंगंतेर। सामा बाड़िनांगिर नोवोन तुंगंतेर। पेसेल पुड़पुल किव सेंगा बवे मंता महगा, इवेकनांगिर नोवोन तुंगंतोम। इद आता पेजे, इव विजा मुर्ता पेजे, असके मला बेरेंकी, अदु सेन किचवाल टेम नगा गिरे, पेनक तुंगंतेरे। तरवाता सेंदुन पड़ी वाटवालिक पड़ी पेन गिर तुंगवाले। तान पेजे बेरेंकी, इद मावा कड़ा गोटी कीवाल वाले, साटी समदुर दरियाव दीप नगा बेरेंकी आठ काल नौ बाल, बाल सिडम गुरु इंजेके जलता पेनक तुंगसिकुन कड़तुन गोटी कीवाल। मेड़ी ता चुरसवाल, मेड़ी ता पेनक तुंगवाल। मला बेरेंकी अचोर मेड़ी गोटी कीवाल आतेके समदे आता पेजे, असके विजा अदगा विस्ता पेजे, विस्तेके मला बेरेंकी मदुन निपुसींतेर। मदुन निपुसीतेके तिव्वा पेनक तुंगवाल। तिव्वा मंजे मोंद कालकना मनंता हीन। आ तुडुस इवल। अदेन तिवा पेनक इंतेर। ते तुडुसवल आता पेजे अव कड़क वाटंतेर, कड़क वाटवल, कड़दुन कहवल, समदी संजय पेसी, पोल्ली पेनक तुंगंतेर। इहिन संजय वाले गिर इनके पोल्ली पेनक तुंगसेक सेल्लुर बती, कही जागान तुंगसेक मंतेर। पोल्ली पेनक नाटनुरकुन जेवुन सींतेर। इच्चोंग कीत पेजे नीवांग कहंतेर। अगन पेरसा पेनदा गिरे सेस अटेंड अंतेर। पेरसा पेनदा गिरे अगने विस्त जागतगने सेस अटेंडवाल। आनी मला बेरेंकी अवल पेनदा गिरे सेस अटेंडवाले। मोहतुर पेनदा गिरे सेस अटेंडवाले। इहिन समदी मावा बब्बावते पेनक मंता कायदा कानून। इत पेनदे इच्चोर सेस, इत पेनदे इच्चोर सेस इंजेक अगन टेंडसिकुन बाकीत बेरेंकी मावा रोता वाले तिनवल सेस, तिनवल राशि। बाकीत विजतुन बेरेंकी पेनकना सेसतगा हेन इरंतेर। संजय वाले रोन येवनल पेसी वांतोर। ऊर वानेके इंदक आरती टेंडसिकुन, आरती बलदुर कींता, इन मिटुसी इवाल, कोंदनांग कालक नोरवाल, मायनन मोट मिटुसी इवाल, बसके तिचोर तेर वोसिकुन बेरेंकी पेन मूलतगा मावा विजतुन, अगा तत्ता वाले राशितुन रेहवाल मंता। इद बै चोकोट ननो रानी खरल खरल अचोर पवित्रंग बती, इनके पोते वातांग, अलर्क वातांग, तिंगे हंदलके निहंतेर गिर, हंदलके रोन वाते वांता सेले सोतेके हकेन गिर सोडियंता। मंजे मावा लक्ष्मी बततुन रोन निलंता। इद हीन परंपरित मावा ईतल नेकी विचारते, बै चोकोटना मोहतुकना कायदा कानून मंता। इदेन तुंगसेक परंपरि सोत्तेके मागिरे रोन गिर पेन लक्ष्मी गिर अनोरानी गिर निलंता। आनी रोतगा शांति मनंता, दया माया गिर वांता। बद्दे गोष्टी गिर मावा पेसलक मनी, पुड़पुलक मनी, टेटरे मननु। इव मावा जो बहुते पड़ना, पड़ना वस्तुना विजा मंता, पड़ना बहंते वेड़ेलक तिजी गट्टिगा मंतेर। इव पड़ना कायदा, पड़ना पेनकु, पड़नुरे, पड़नाई वस्तु गिर चिरुधान्यालक तिंजेक सोत्तेके, वेले वेले माकुन गिर हेल्दीगा मनंता, माकुन गट्टिगा मायनलिर गिर मनंतेर। ते हीन नाकुन आलोचन वांता कि बसके सेले बसके तिरी पूरो मावा मंतंग इवेकुन निहना, इवेकुन ताकुसियना, जो इव नालुंग सियुंग पाटा मंतंग, अनोरानी नंगाई, अनसिरड़ तंगाई, हीनु बिक्रुम ना पाटंगाई, हीन मोहतुक नांगिरे मंता। इवेकुन पेसी मावुर बै अनन्ने परंपरि वासेक मंता। तिद मावा धर्मतुन सुटी कीसी, दुसरो धर्मतगा सोनवकने, दुसरो धर्मतुन पालायवकने, मावा गोंडी धर्म कोया पुनेमुन कंपलसरी नेरुसियना ते मा बेये बावन गिरे, मराट नेरुसी तपने, मराट किरचन तेके सोनवलिर आयवट, मराट दुसरो मतमनुर मायनलिर आयवट, महगा पवित्रंगा नेकी मंता, बद्दे नेकी तुंकट तेरे, मावा नेकी बै चोकोटने, बै शांतिते, बै मनोरंजनते, बै खुशीते। तिनके आकड़ी वानु, असके आकड़ीत गुरिंची गिर वड़कवल आयर। इद मोहतुकुन गुरिंची नीकुन वेहतोन। मोहतुकुन एचोरे उंडे गिरे मंदनु। ते नीकुन दंडोस मुजरा कीसेक नावा रंड गोष्टी इपुसींतन। मीक तुकाराम चैनल वालिरकुन गिरे नावा दंडोस मुजरा। बै चोकोटाई लाइक कीर, शेयर कीर, आनी बेरेंकी, चोकोट मुने नीवा गिरे भविष्यत निमे नेरुसीसेक मंती। तुकाराम साहब, पेंदोर तुकाराम ने आंदी। ते नीगा चुडुर मने कड़ने इच्चोर डगुर बुद्धि निहिगा वाता, विचार वाता, मावा धर्मतुन नेरुसीकाट, मावा नेकी विचारतुन नेरुसीकाट, प्रति वरोर युवततुन, प्रति वरोर इंके मंतोर वोर, मावोर नौजवान रियुरकुन, कांडीर पेकीकुन, इद कंपलसरी पहजे मंते इंजेके नीवा मनसनगा वाता, ते निमे पूर्वी जनवकना पुण्य मंदार, अदेन लासी नीकी ईतल आलोचन वाता, तुकाराम चैनल वाले नीकुन गिरे दंडोस मुजरा कीसे नावा रंड गोष्टी निपुसींतन। जय।